छोरे नै और खून खा लिए भाई। ठीक होक्का पी लिया करता, या बंदूक और ल्या के धर दी आड़ै, डर और लाग गया इसतै तो। काम करदा, धंधा करदा, नुकसान नुकसान करे जा मेरे तो। बीच में समझा लिया कि मैं काम धंधा कर लिया कर भाई, तेरा भला हो जा। या हो किधर है, इसकी तो स्टैनगन सी चालै सै रे भाई। इसनै गोड्यां में क्यूकर राखूं? चा पिया बिना यो भी नी सुथरा लगदा। ये बीच में होक्का कहूँ, होक्की कहूँ, कली कहूँ, समझ में नहीं आ रहा। ए बहू, आए, ए सना। आई पापा। ल्यो पापा चा। आए बेटी, यो चा ल्याण का टाइम सै बता, 9 बज रहे। कम तै कम माड़ा मोटा बखत तै उठ लिया करो, थामनै भी शर्म कोनी आंदी? क्यों ये ढूंढ का नाश करो हो? पापा, बखत तै ही उठ रही थी, घर के और भी काम हो जाए। इब इस चा नै पी लो, या सीळी होण लाग रही। आए, या चा सै, हैं? इनमें दूध भी फूक लिया करो। ना पापा, दूध तो पड़ता ए कोनी, पाणी पाणी की बणा के प्याऊं ना थमनै तो। ये फिर मेरी के जेर अटक री सै, इसी चा तो मन्नै कदे भी कोनी पी थी। के बेरा, अटक भी रही। या थारी माँ मरगी, मिटगी माथे, बता। अरे उठ्या कोनी के अमित इब ताईं? ना उठ्या सै, लाल भी तो थारा ए सै। ये लाल तो सै, तन्नै मुँह ला रखा सै। मैं तो मर मर डोगे ही बगाऊं उसनै ठा के नै। देखो पापा, सारी बात ठीक सै, मेरे ऊपर नाम लगाण की जरूरत नहीं है। के बात होगी, आगलै तै सारी बात कही जाओ, थोड़ी बहुत मेर ले ली तो। बाळक सै इबे, कर लेगा किमे करणा होगा जब। ये और उसका मैं के बड़ फूटेंगे इबे, काम करण का हो रहा सै। अर हो रही है चा, मेरे खात्ते तो नून गेर के मेरी लासी ल्या दिए बेबे। ठीक सै पापा, ल्याऊं हूँ। ठा उसनै। कड़े की औलाद सै, बुढ़ापा में कोई गुजारा नहीं रे भाई। आने वाला टाइम में तो बुढ़िया नै वृद्धाश्रम में टाइम काटणा पड़्या करेगा। न्यू ना काम चालै। भूंडी शक्ल का देख, इब तो ही सोण लाग रहा है। इसकी वजह तै बाबू मन्नै सारी बात सुणाई जा। तेरे मैं बताऊंगी। ओ भूंडी शक्ल के। भाभी। के टाइम हो रहा है? दिखता कोनी तन्नै? हैं? सारी बात सुणवाण के काम करी जा है तू। 9 बज गए भाभी। न्यू तो मन्नै भी बेरा है 9 बज गए। ओ तेरा बाप बाहर नै बैठा चिल्लाण लाग रहा। क्यों सुणवाण के काम करया करै रवि सारी में? के बात होगी भाभी? इसा के करै है तू, 9 बजे तै ही सोण लाग रहा? भाभी, फोन चलाऊं था, ना सोया गया, अर तड़कै आँख लागी, ना उठा गया। एक बात बता तू मन्नै, इसा पूरी रात कौन सी साइट चलावै तू? के देखै? हमनै भी बता दे, मैं भी देख लिया करूंगी। मन्नै भी, मैं भी फिर तड़के ही सो जाया करूंगी। भाभी, देखूं तो के था, वो अंग्रेज आली फिल्म नहीं आ रही थी, वो देखूं था। ओ भूंडी शक्ल के, भूंडे थोबड़े के, हॉलीवुड की मूवी कह्या करैं उननै। अर बाबू आगै ना बोल दिए, खामखा अपणे गात नै तोड़वा के मानेगा। अरे भाभी, सच्ची है, हॉलीवुड आली मूवी कह्या करैं उननै? हाँ। अच्छा, किमे नहीं भाभी, मन्नै तो देखण तै मतलब था, चाहे वो क्यां ए की हो, देखदियां नै स्वाद पूरा आवै। दिखै वो तो, जब 9-9 बजे उठा। कोई नहीं, के कहता फिर बाबू? के कहता तेरा बाबू, हैं? मेरे सिर पे चढ़ रहा था तड़के तड़क। एक बात बता, घर के काम ना होंदे मन्नै, हैं? रोटी टूक का काम ना होंदा मन्नै? सारे घर के काम करया पाछै मैं चाय लेके गई, तुम ले चाय बनाई। कितने, इतनी बढ़िया बढ़िया चाय बना के सारे काम करण लागी, फिर भी मैं सोऊं, सिर्फ तेरी वजह तै। एक बात बता भाभी, के घर में मैं ही मैं हूँ? भाई भी है, भाई भी कर ले। भाई की बात अलग सै रमित, तेरा भाई भी कमावै धमावै, ठीक है? बाबू नै तेरी टेंशन है, सौ बै मन्नै तड़के ही सांझ यो ताना दी जा है, अक तन्नै सिर पे चढ़ा रखा है। इसे तो काम ना करे रमित, खामखा मैं सुणी जाऊं, किमे काम धंधा देख ले तू भी। भाभी, जिसा काम पाऊं उसा डगाण लाग रहा हूँ। अर तन्नै एक बात का तो बेरा है, मेरे यार दोस्तां बिना टाइम पास होंदा कोनी। थोड़ी हाण उन धोरै जाया करूं, इसे बात की बाबू तो बेरा नहीं के कसम खा रहा है। ये जो तेरे यार दोस्त है ना, ये तेरे हुक्का आली जो कमेटी बैठे हैं, कोई साथ नहीं देगा, ठीक सै? आगी समझ में? यो तेरा भाई कमा ले सै, यो तेरे भाई नै मैं समझा कर राखूं, बाबू नै मैं हैंडल कर लूं, तो तन्नै इस घर में टूक मिल रहे हैं। जिस दिन मैं नाट जूंगी ना, तन्नै घर तै बाहर काढ के मारेंगे। आगी समझ में? कोई बात कोनी भाभी, घणी गरम नहीं होया करदे। अरे बाबू का तो बड्डा दिमाग हो रहा है, वो तो कहवैगा। चल छोड़ सारी बातां नै, मैं न्यू कहती, जाकर नहा धो ले, मैं तन्नै रोटी सब्जी बनाऊं, ठीक सै? ठीक है, नहा धो लूंगा। टाइम तै उठ लिया कर। ओ भाभी, तेरे भी मारण आली आदत नहीं जांदी। क्यों, मार भी ना सकती मैं? ना, मार दे। फिर खड़ा हो ले, चल। ओ हीरो। हाँ पिताश्री, बोलो। पिताश्री तो हो रही सै, यो बटेऊ सामने किन के जान लाग रहा है? कित के जाऊं था? खेत में जाऊं था। के बात है? अरे फिर ये लत्ते पहर के कुण जा रहा है खेत में? कोई मेरा पाटा पुराना पजामा पहर जा मेरे रे। यो अपन का स्टाइल है। अरे हो रहा है स्टाइल। बाबू की तो ठाण में गधी सी डसकी पड़ी सै, तन्ने स्टाइल भावे है, सीधा होके खेत में चाल जा। जाण लाग रहा यार, और के मैं पाकिस्तान में जाऊँ हूँ, खेत में जाऊँ हूँ। खेत में तो कोन जांदा तू, मन्ने तो ऐसा लागे तू ससुराड़ में जा सै। फिर के बात होगी बाबू, टेम आण दे ससुराड़ में भी डगर जावांगे, या के छोटी बात कर दी बाबू। बेटे, तेरे ये चलत्तर रह गए ना, तेरे नी माथे चोल एक भी लगदा सै, क्या नाश धर रहा सै। बाबू, या के बात कर दी, आ जाएगी वा भी, अर आवेगी ना, जब गाम में रुक्का पाटेगा। मैं मेरी सासू के आंख में घूंसा मारूंगा। बाबू हूँ तेरा, केड़ा स्टाइल मारा है मेरे आगे। के बात होगी बाबू फिर? मन्ने तो बताइए थी। अर के बात, मेरा इतना भी हक कोनी अक मैं अपने बाबू ते ये बात बता सकूं। बेटा, तेरे लक्षण कोन है, जाकर खेत में लिकड़ जा। ठीक सै बाबू, डगर जा खेत में तो, इब न्यू कर, मैं 50 रुपये दे दे, जरूरत सै मन्ने। 50 रुपये दे दे? तो फूफा के शहर में जा तू, खेत में तो जा, थोड़ा पीसे की जरूरत सै तन्ने? बाबू, जरूरत भी नहीं हुआ करदी, जवान बालक ने जरूरत पड़े जा करे, दे दे किमे ले रहा हो तो। अरे हो रही है जरूरत, मन्ने बेरा है तू जीभ का चटोरा सा अपनी माँ बरगा, पड़छड़ में तो पेड़ी काट के खा लिए। वो तो तम ही खा लियो। और युवराज प्रस्थान कर रहे हैं, शाम को जरा जल्दी लौटेंगे और हमारे लिए अच्छे अच्छे पकवान तैयार रखना। चलो, ठीक है। अरे तू जाता रहो, अपनी शक्ल देखी है, ससुरे चमाशे के मिंडे के। अरे गुड़ तो मैं खाऊंगा, मेरे के बुढ़ापे में चूर नहीं होने का वैसे। भाभी राम राम। हैं? भाभी नीचे। गुठली से तू था के? राम राम। तेरा तो बेरा भी ना लागता, कोढाणी आया और कोढाणी गया। भाभी, तू भी मेरा मजाक बनाने लगी के? या दुनिया तो सारी बनावे थी। मजाक ना बनाते देवर। अच्छा एक बात बता, तेरा नीचे नीचे जी लाग जा सै? भाभी, तू मेरी छोड़, तू तेरी बता, तेरा ऊपर जी लाग गया है? और सुन, तेरा भाभी पूरी लागती होगी, पूरी टांड सी सै नू तो तू। और सुन, थोड़ी देर मन्ने गोदी ठा ले ने, नीचे नीचे गर्मी लग गई है। भूंडी शक्ल के, मुंह पर मारूंगी। तू मारना तो रहण दे, तू नू बता दे रमित कित जा रहा है? 1 घंटा तो बाहर ना कढ़िया हुक्का मारया, सुणदे कोन थम? तू अर रमित बेरा ना कित धक्के खांदे हांडी जाओ सो, मन्ने तो बेरा ना। अर रही बात रमित की, उसके बाबू ने वो किते खेत में भेजा सै, तो श्रीमान आप बाद में आ जाना, ठीक सै? ठीक सै। चालता बण नहीं पड़ते। जाऊं सूं, नू ताड़े कहते हैं। बस पूछ लिया यार घर पर। अरे शोभा सिंह ने इसी तीसी कर रखी। वो एग्रीमेंट के कागज लेने थे। हाँ, बस ले लिए प्लाट के एग्रीमेंट के कागज ले लिए। तू क्यों भड़क दे रहा यार? सना, देख ले, बोलदी भी हो तो। ओ गूंगी, ओ बैरी। के हो गया जी? अरे आप तो तड़के गए थे, इतने जल्दी क्यूकर आ गए? वो एग्रीमेंट कड़ै है जो अपने प्लाट का सौदा करया था? एग्रीमेंट? अच्छा, वो प्लाट आला? हाँ। अड़े रखा था मैंने, देखो, अड़े सी पाओगा। इसमें किते दिखा एग्रीमेंट? कपड़ियां ने तह लगाया, तह लगा रखी कपड़ियां की। या पैंट है, किसकी है? मैं कुर्ता पजामा पहरूं? रमित के भी आड़े फूक रखे तने। थमने एग्रीमेंट टोहणा है, एग्रीमेंट देख लो ना। तो कड़े टोहूं, नू तो बता दे इसमें। परां नै मरो। अड़े रखे थे मन्ने। देखिए, फोन के ऊपर फोन बाजण लग रहा, फूक दे इस फोन में। देखो। या तो आपकी कॉपी लो। अरे इसकी बैंक वाली कॉपी का मैं क्या करूंगा यार? इसमें है सारे, इसमें ठा के धरे थे मैंने। कोई चीज थम धर लो और फिर मन्ने कोसण लाग जाओ हो। हाँ, पा गया, पा गया। अच्छा सुनो, वो मैं नू कह रही थी। तू जल्दी बता दे ना, मैं लेट हो रहा हूँ। रमित कित है? रमित तो तड़की बाबू कलह कर रहा था ना, तो पापा ने भेज रखे, कित भेज रखे है। भेज रखे है? और बाबू रोला क्यों करेगा? रमित तो तेरा लाडला कोडला है, तन्ने किते भेजा होगा। आप पागल हो रहे हो के? मैं क्यों किते भेजूंगी? पापा ने तड़की कलह कर रखा था रमित के ऊपर, उनने किते खेत में भेजा है। और थमने बेरा है ना, पापा एक बार शुरू हो जाए तो वे खत्म होने का नाम ना लिया करते। मेरे सिर पे ना चढ़ा करो सारी बे, खेत में जा रहा होगा। पापा इस घर का मालिक है, समझी? उसने 70 ढाल की टेंशन है, गुस्सा नहीं करा, के करेगा? वो काम तो किमे करता कोनी, खेत में भेज रहा, काम तो फिर इबे बालक सै वो। बालक सै वो। थमने आके जिम्मेवारी संभाले ना ब्याह पाछे, संभाले ना। वो बालक है, उसका ब्याह होगा, वो संभाल लेगा। बाबू तै बूझ के देख, ब्याह पाछे, छोटा लाग गया था काम करण खातर। ब्याह पाछे कोई बात ना, सारे टाइम के हिसाब से सारी चीज हो जाएंगी। इब थारी कह के करा था, मेरी कह के करा था, कुछ नहीं होना। वो करेगा, अपनी मर्जी का करेगा। तै रमित नै बिगाड़ेगी, मैं पहले बताऊं। हाँ, मैं बिगाड़ दूंगी। अरे, संभाल भी मैं लूंगी बस, ठीक सै, मेरा काम है। हमारा यार, रोटी बन गई? बनाने लग रही, सब्जी चढ़ा के आई थी। सब्जी चढ़ा के आई थी, मन्ने जाऊं मैं। अच्छा, रोटी तो खा जाओ। ए भगवान, बेरा ना यो छोरा हमने कित कित सुनवावगा। तड़के बाबू पर ही भी इनकी गैल रोला करवा दिया। आ लेण दे इसे, मैं समझाऊंगी। सब्जी और जलगी मेरी। चल भाई, घाम हो रहा है बहुत भुंडा। थोड़ा सा ही रह गया घर भी, चल। आए, आ गई तू? भाई राम राम। को ढाणी चाली थी घर तै? किमे बेरा बाड़ी तो दे दिया करे, आज आऊंगी, तड़कै आऊंगी, टेंशन हो जा मेरे तो। ए बेबे, तू तो आंते सर पर चढ़ गई। नू तो बूझ ले ठीक ठाक आई है कि ना। ए, सर पे ना चढ़ती रही, हाँ। तन्ने बेरा सै, माहौल किसा खराब हो रहा है, अर भाई की हालत का भी तन्ने बेरा सै, टेंशन तो होए जा सै। ए बेबे, भाई के चलते लेट होगी, तन्ने बेरा कोन्या आराम आराम तै चल रहा है। मेरे चलते लेट क्यों हुई बेबे? तेरा ना तो मेकअप से पड़ दे, कुआं किमे खान लाग जा, कुआं किमे खान लाग जा, तन्ने लेट करवाए। फिर भूखी थोड़ी मरूंगी मैं, खाऊं बस, बस। फिर शिखर दोपहर हो रही हो तो देख ले गर्मी में कितने, रुक जा। लड़ो ना इब, थारी भी लगा दे तो नहीं गई। अरे कोई ना। चल भीतर चल, गर्मी में मरे। भाई तू भी फ्रेश व्रेश हो ले। ठीक है, रोटी पानी बनाऊंगी थारे। उफ, बहुत भुंडी गर्मी है, कति थक गए। ले रिया पानी, थक गई होगी जमा। कति बहुत भुंडी, कितना लंबा सफर हो गया। फिर गर्मी भी तो इतनी हो रही है। अरे तू मन्ने न्यू बता, तू तो न्यू कहती मैं आऊंगी, आऊंगी, तन्ने न्यू बताई ना आज आऊंगी, तड़के आऊंगी, एकदम आ गई तू। ए जीजी, मेरा आड़ा सेंटर आ रहा है। अच्छा। मैं ज्यां तै आ गई। अरे एक बात बता मन्ने। वो तो तुम इतने अमीरजादे बने रहो, ये घर में तुमने सामान टेक्या ए ना है। देखे बैठण उठण खातर भी खाटा पे गद्दे गेर रखे तुमने। ईब तो बस हवन करवाया। और तन्ने बेरा है, वो तेरे जैसे सारे काम में बिजी रहे, तड़के भी मेरे गैल लड़के गए, ठीक सै। और दूसरी बात, इबे टाइम लागेगा, घर में सामान सुमान जचावांगे, सारी चीज होंगी। एकली करण आली सूं मैं, ठीक सै। तो तू एकली करण आली, फिर यो पेंट पैंट तो करवा लो रिप्ती। सारी चीज हो जाएगी, ठीक है, जिसा भी हमारा अपना घर सै। आगी समझ में? अरे छोड़ इन बातां, पहले तू न्यू बता, सेंटर किस चीज का है? नौकरी नाकरी लागे के तू? ये क्यां की नौकरी? इबे तो पेपर दूंगी पहला, फिर किते जाके नौकरी लगेगी। अच्छा। और कह दिए मेरे जीजा ने, कदे काम में बिजी होया रहे, मेरे पेपर दुआ ले आऊगा। ठीक सै, कह तो दूंगी, पर तन्ने बेरा ही है किसा सै वो, उसका मथन का मन्ने नहीं बेरा, जाओगा कि ना जाओगा, तू खुद कह दी उसका आगे। हाँ ठीक है, मैं कह लूंगी। तू तो सारी हाण नू मुंह चढ़ाए जा है, इतना गऊ वर्गा आदमी है वो। हाँ, गऊ वर्गा वो सै, मारनी खागड़ी वर्गी तो मैं भेज रखी ना अपनी माँ ने। सारी बार लड़न के काम है। चल तो बैठ, मैं रोटी घाल ल्याऊं तेरी खातर। घाल ल्या। मन्ने 70 बै कह राखी है, एक आधे मजदूर ने राख ले, तू भी मजदूर ने भी कोन राखे। मजदूर रखण का के फायदा? खामखा के रुपये ना फूकणे हैं। अर मजदूरां पे वा संभाल ना होवे जो अपने घर का माणस संभाल कर ले है, ठीक सै? ओ पढ़ी लिखी अनपढ़, तू इतनी पढ़ाई करी, तेरा के फायदा? तू नौकरी भी ना लगदी किमे थोड़ा बहुत फायदा ही हो जा। के करूंगी नौकरी लाग के श्याणा? यो इतना बड़ा घर है, इसने कौन संभालेगा? अर रही बात नौकरी की, थम कमाओ वो है भतेरा, मन्ने के जरूरत है नौकरी लाग के? मैं कितने एक साल जी लूंगा, बता? ये ओली ओली बात करने की कोई जरूरत ना मेरे आगे, थारे तै कई बार समझा रखी है। अरे तेरे दिक्कत के है, किस बात की? कदे तो थम लड़न लाग जाओ, कदे थम इसी बात करन लाग जाओ। मैं कसम तै माँ के कदे इसी भूंडी रूस जाए, कदे मनाऊं भी, मानूं भी नहीं की। आए रे, मेरा गोलगप्पा रूस गया, दिखाइए। हाँ, रूस गई मैं। कोई गली में देखदा होगा, आजा। रोटी तो घाल दे। जाके घाल ले अपनी, अर खा ले, बना के धर राखी है। आगी समझ में? जलेबी ले आती तेरे खातर। कुछ ना ल्याणा मेरी खातर, आगी समझ में? मान जा। मैं ना मानती। अरे फालतू बकवास करने की जरूरत ना है। गोलगप्पे वाला आया। कि तो के करूं? जा, डट जा ने, क्यों छो मारे, बेचारा कितने प्यार तै बुलाण लाग रहा तने। तू को ढाणी आई? मैं उड़ै खड़ी खड़ी देखण लाग रही थी थारे खेल। अर जीजा, जे ना मानती हो तो मैं मना दूं। तू ए मना दे मेरे खातर। या रूस जा ना, उस दिन मेरा दिन अच्छा कोनी होंदा। फिर रुसाया क्यों करे? प्यार तो रखा कर। ना, इसी कोई बात ना है, वो तो बस किसे बात पे होगी थी म्हारी। यार, मैं कोई काम आता, मैं न्यू कहूँ, वो रमित ती 50,000 रुपये दे दिए, उसके पीसे दे आऊंगा। 50,000? वो एग्रीमेंट कोनी करवाना एक। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक। पीसे दे आऊंगा। अच्छा, मेरी बात तो सुनो। हाँ। थम यो काम तो करो, फिर मेरे ना एक चीज बताऊं, ध्यान तै किते लॉस ना हो जाए, मेरे डर सा लाग जा। कोनी होवे। थोड़ा ध्यान तै। तेरे हाथ ते पीसे दिवाऊंगा ना, वो चीज में मेरा लॉस होगा ही कोनी। अगर मैं मेरा हाथ ते दूंगा, उसका मन्ने बेरा। पूरी मनाने की कोशिश कर रहे हैं आज। मुंह का अर थप्पड़ का थोड़ा ही बिच है। जब तन्ने ब्याह देंगे ना हम, जब बता देंगे। तू भी न्यूए मनाओगी उसने। मैं क्यों मनाऊंगी? राजी हो रही है, इसका करवा देंगे किते ब्याह। ना, मेरी शादी नहीं करानी, मैं पेपर ही कहण आई थी आपने, अक पेपर दुआ लियो। हाँ, मैं बताने भूल गया आपने। इसका, रिया का पेपर, आप पेपर दवा ल्यांदे सेंटर में जाके। ठीक सै तो रमित इसने पेपर भी दुआ ल्यावैगा और रमित ने पीसे दे दिए, वो दे भी आवैगा। और ध्यान तै दिए, कदे खोया वो। हाँ, तन्ने अर तेरे बाबू ने, मैं अर मेरा देवर इसे लागां जणू कुत्ते ने ईंट। कुण सा काम ना करता, हम पागल हां के? बावले कुत्ते ना पाड़ राखे सां। आज तै पहले कौन से रुपये खोया है? पागल बात कर रहे। अरे भागवान, मेरा कहने का मतलब यो कोन था। अरे बस करो, कदी महाभारत का युद्ध छेड़ दिया। डटे नहीं रहे, 1 घंटा हो लिया। मैं तो युद्ध शांत करण खातर आया हूँ। देखिए, सिर पे सींग इसे के जाम रहे हैं। हाँ। जीजा, कती भी ना बिसरा मेरी बेबे ने, बस बहुत हो ली है। ना, तू और मेरे ले ले जीजा की, देख लिया इब। तू एक तो काम। जीजा सै भी सूधा मेरा। घणा ए सूधा है बेबे। अरे डट जाओ इब, तम एक काम करियो, किमे 400-500 एक्स्ट्रा दे दिए, बाजार में जा किमे खा पी आवांगे दोनों जने। ठीक सै, मैं अपना आप दे दूंगी, अर थारा काम हो जाएगा। अब मैं तो बोलना चाहिए। मेरे ते तो कोन देंदी प्यार तै भी। ठीक है, जाऊँ हूँ। क्यां तै छो में आई रहे है? घणी मेरे ना लिया कर, ईंट लेके तेरे सर ने और फोड़ दूंगी। पहले मैं दिमाग खराब कर रहा है वो। मेरे सर ने क्यों फोड़ देगी? कितने प्यार ते तो बोल रहा था तेरे ते। हाँ, प्यार, तेरा ब्याह हो जाएगा ना, जब पूछूंगी तेरे कितने प्यार ते बोले है। हे भगवान, चुप हो जा देवी, कति कालका चढ़ गई तेरे ते सर पे, कति धूण मारण ने तैयार रहे है, कदे उसके अर कदे मेरे। और चाल, कही है ना जीजा ने 400-500 फालतू दे दिए, किमे 1000-2000 दे दिए, मन्ने सूट लेणा, देख पुराणे हो गए सारे। हाँ ठीक सै, मैं तो बस वो छोड़, चल। अर वो रमित ने एक ड्रेस भी दवा ली है, उसके धोरे भी लत्ते ना रहे बेचारे धोरे। ठीक है, आजा फिर, चाल घरां, रोटी दे दे। बाहर हो पेपरां ने। बाबू राम राम। राम राम बेटा। और ठीक सो? हाँ ठीक है बेटा, तू ठीक है? हाँ ठीक। ठीक है। देखो चौधरी साहब, बात तो आपकी सारी सही है, पर मैं इस रिश्ता तै खुश कोन्या। क्यां तै कोन खुश है? न्यू खुश कोन्या, एक घर की ठीक नहीं सै, क्योंकि पड़ोस में आ रही है म्हारे दो तीन, खड़्या खंडक बाजे जमा, सब बदगाम खड़्या देखे है। बाबू, हमने सारी बातां का बेरा है, आप मन्ने जाणते कोनी के? मन्ने के घर ना बसाया, आप मेरी छोटली भाण ने ना जाणते? ए बेटी, जाणू तो हूँ, फिर इब तो लाड प्यार है थारा, यो लाड प्यार भी जांदा रहेगा, मैं तो ज्यां तै समझाऊं थमने। ठीक सै बाबू, थारी आली लगा ली, दो भाण का कुत्ता के घर में बाजे बाजेगा, दो कासण हो ना, वे खुड़क्या भी करे। अर थमने के बेरा कोनी, वे पड़ोसियां के देख ले, जब मान ले कोई इसी उसी आगी, फिर के रोले ना माचेंगे? उनके देख, वे अपने पड़ोस में देवरानी जेठानी आज लग ना बनी है, न्यारे न्यारे पाट गए, घर भी न्यारे न्यारे हो गए। अर थम तो ऊं भी न्यूए कहो हो, छोरा किमे करता ना धरता ना, के जाण ब्याह पाछे समझ लाग जा, जिम्मेदारी संभालण लाग जा, सारे काम करण लाग जाएगा रमित। बाकी बाबू थारी मर्जी। ताऊ सही कहे भाभी, आजकल बिना नौकरी आले के कोई छोरी कोन देंदा, और इस तरह आले मौके बार बार ना मिल्या करे। कर दे रिश्ता, इस बहाने रसगुल्ले जलेबी मैं भी खा लूंगा। ठीक है बेटा। चौधरी साहब, मन्ने रिश्ता मंजूर सै, पर एक बात का ध्यान रखियो, पिछली बार है ना, बहुत खर्चा कर दिया था आपने। इब के मैं सिर्फ 1 रुपया रिश्ता लूंगा और सिर्फ पांच माणसां ने लेके आऊंगा। ठीक है चौधरी साहब, बहुत बढ़िया, यूं करांगे। तो बेटी, इसे बात पे मीठा मुंह करवा फिर। हाँ, हाँ, बाबू। भाभी, क्यों लोट रही है? आ गया रमित। हाँ, आ गया। के बोली भाभी? बस सर दुखण लाग रहा है। अच्छा, फिर गोली दवाई ले ली? हाँ, बस ले के लोटी थी। अच्छा। बुलाया तो नू था, एक काम था तेरे तै। के बात, के काम हो गया? अक आज भी रुपये दे के आणे के किते? सारी बै रुपये ना दे के आणे होते, जरूरी बात करनी है। तन्ने समझाण खातर बुलाया है तू। बता भी तो, के जरूरी बात है? मन्ने करवा दिया तेरा रिश्ता। अच्छा। ठीक सै। अरे इब तेरा ब्याह होणा है। अब मेरी बात सुन रमित, तू बालक ना रह रहा, ब्याह जोगा हो रहा है। मन्ने तेरा रिश्ता तय कर दिया है मेरी छोटी बेबे के। भाभी, रिया गेल? एक बात बता, तन्ने उसते ही बूझी है, अक तन्ने आपे ही फैसला कर लिया यो? बूझनी के है, उसने तो हाँ कर राखी है। अब मेरी बात सुन रमित, बतेरे दिन हो लिए, मेरी इस बात का मान राख लिए। देख, तेरे पाछे तेरा भाई भी मन्ने सुणाई जा है, बाबू भी मन्ने सुणाई जा है। अब तू इसकी सपोर्ट करे, मैं तेरी सपोर्ट करूँ के मैं गलत करूँ? मन्ने बेरा है, तू बाळक है, अर मन्ने बेटे ज्यूं पाळा है तू, ठीक है? तेरे हर बुरे अच्छे कर्म में मैं तेरे साथ खड़ी हूँ, ठीक है? अर मेरी बात सुण, मन्ने तेरा नौकरी का फार्म भर दिया है, आगी समझ में? या तो नौकरी लाग जा, अपणे आप सबके मुंह बंद हो जाएंगे, या फिर खेती बाड़ी ए संभाल ले। बाबू पे तो काम बनता कोनी, मजदूरां गेल मजदूर ए हो जा, इतनी तो राख दे कि मैं तो काम धाम कर लेगा। ले भाई, आज तो पूरा पाठ पढ़ा दिया है। आ जाओ जी, आ जाओ। कुछ ना, बस इसे समझाण लाग रही थी। बहस का आगे बीच में जाण तै कोई फायदा कोनी, अर तन्ने बिगाड़ राख्या सारा यो। रमित, जा, तू भैंसां ने पाणी प्या ले। हाँ, मेरी बात तो सुणने कोनी दे। भैंसां ने पाणी प्या ले। कदे तो टिक जाया करो, बाळक सै यो, ठीक सै, कदे तो शर्म कर लिया करो, कितना हो शुरू हो जाओ सो। 21 साल का हो गया, अर 21 साल का होंदे पहले ब्याह दिया करते। तो ब्याह ही दिया यो, इसका रिश्ता कर दिया। उसका रिश्ता कर दिया? हाँ। बाबू ने बेरा है? बाबू के आगे ही करवाया है, बाबू ने बताई कोनी थारे तै। इसका मतलब मैं तो घर में रहंदा ही कोनी फिर। थम रहो कित सो फिर? सारा दिन प्रॉपर्टी के काम तै बाहर रहो, घर में ध्यान दो तो किमें हो। पापा आए थे मेरे, और भाई आया था, बाबू गैल बैठ के बतला के गए थे, और पापा ये कह रहा था कि छोरी का रिश्ता ले लो। मैंने तो या बात कही, अक कोई बात ना, एक घर में दोनों जणी हो जाएंगी, और वो भी रमित की नौकरी लाग ना रही, और सरकारी नौकरी किते मिले कोनी, छोरी का ब्याह हो गया। रिया गेल करवा है? हाँ। वा कितनी पढ़ी लिखी सै, अर यो +2 पास है। किमें नहीं होंदा पढ़ी लिखी ने, मैं भी तो पढ़ी लिखी थी, मेरे भी देख कित आके फुट्टे। फुट्टे, तेरे बराबर का पढ़ रहा हूँ मैं, फुट्टे। हाँ ठीक सै, लड़ो ना, अर किते किमें नहीं होंदा, छोरी बहुत सुधी है, सारे काम हो जाएंगे। मेरी बात सुन ध्यान तै, देख दे वो काम हो जा, मैं फांसी खा के मर जाऊंगा जब मेरे भाई ने नौकरी लग दी छोड़ के भाज गई तो। तू पागल हो रहा है के? क्यों सारी बोळी बात करया करे? किते ना जाण दी, मैं चली गई। यो जब आड़े सिर पर धर के चालूं ना, या पगड़ी है, और मेरा बाबू जो सिर पर बांध रहा है वो पगड़ी है, उसका मान मेरा कितना हुआ है? इस घर की बहू सूं मैं, मन्ने भी मान सम्मान का बेरा सै, ठीक सै? कोई गाल में कह के तो दिखा दो किमें, आगी समझ में? अरे किमें नहीं होंदा। मन्ने बस आखिरी बात या है, रमित का ब्याह उसकी गैल होण लग रहा है, छोटी गैल, बात खत्म। थमने हाँ में हाँ राखणी है, आपने मेरी कसम। इसका आगे मैं कुछ नहीं सुणना चाहती। ठीक सै, राख दूंगा, लेकिन मेरी एक शर्त है। के? वो पढ़ी लिखी है, उसने नौकरी लगवाओगी, जितना खर्चा लगे उतना खर्चा मैं लगाऊंगा उसके ऊपर, ठीक सै ना? ठीक सै, हाँ। सारी बात मान लूंगी थारी, पर थमने कोई अड़चन नहीं अड़ानी है। अरे कोनी अड़ाऊं मेरी माँ। बस। चाय की घुटड़ी प्याऊंगी? ल्याऊं सूं बना के। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। अच्छा नू बता, रिश्ता तो कर दिया। रिया का हार का कितना का चढ़ाओगे? कित्ते कुछ नहीं चढ़ाना, बाबू ने साफ नाट दी। बाबू ने न्यू कही है, 1 रुपये का रिश्ता लेंगे, 5 बाणे जाकर लेकर आवेंगे। अरे वो तो बाबू ने बढ़िया काम करया, जो तेरा चढ़ा रखा है, रिया का भी चढ़ाओगी। वो थम देख लो के करोगे। मैं तो जिसे थमने ठीक लगे उसे मान लूंगी। नू बता, मेरे बुआ हैं, तीन बुआ हैं। मन्ने बेरा तू ती के ले है, के दे है। कोनी बेरा ना? आपने एक बात कही थी, माँ आगी घर में, आपने घर की तरफ तै कोई टेंशन नहीं लेनी। तो भागवान, मैं घर की तरफ तै कोई टेंशन कोनी लेंदा। ये जो करना है। जो किमें चढ़ाना होगा ना, मैं अपने आप चढ़ा दूंगी, ठीक सै? आगी समझ में? कम नहीं रहना चाहिए। किते कम नहीं रहंदा। एक नू बता, तेरा समाइल वाला चेहरा कौन सा है? दिखाइए। क्या बात है, मेरी गुड़ की डली, अरे मेरी जलेबी। सारी बोळी बात ना करया कर, मैं चाय बना के लेके आऊं थारी खातर। अरे 2 मिनट मेरे गेल प्यार तै बतला ले यार। बतेरी बतलावे सै, अरे ये बतलाण की उम्र ना रह री, ब्याह की तैयारी करो। कसूती है भाई यार। चलो ठीक सै।